दोस्तों नमस्कार, मैं आरती शुक्ला आप सभी की विद्याधरा गीत लेके आए हैं प्रयागराज के ऊपर। जो कुंभ मेले में दुर्घटना हुई है उसी के ऊपर है। आप लोग जरूर सुनना और कमेंट बताना गीत कैसी है। कि कर गईले कुंभ मेला में स्नानवा परनवा प्रयागराज में गईल। कि कर गईले कुंभ मेला में स्नानवा परनवा प्रयागराज में गईल। कि कितनो बूढ़े जवान मर गईले, कितनो बच्चे बिलख के रोइले। कितनो बूढ़े जवान मर गईले, कितनो बच्चे बिलख के रोए। कि नाही लौट के आए अपने अस्थानवा परनवा प्रयागराज में गईल। कि नाही लौट के आए अपने घर परिवारवा परनवा प्रयागराज में गईल। कि कर गईले कुंभ मेला स्नानवा परनवा प्रयागराज में गईल। कि घर के बच्चे सब चिल्लैले, बीबी पीट पीट के रोइले। कि घर के बच्चे सब अनाथ भइले, कि घर परिवार बिलख के रोइले। घर के बच्चे अनाथ सब भइले, घर परिवार बिलख के रोइले। कि नाही लौट के आए हमरो ललनवा परनवा प्रयागराज में गईल। कि नाही लौट के आए हमरो परिवारवा परनवा प्रयागराज में गईल। कि करे गईले कुंभ मेला के स्नानवा परनवा प्रयागराज में गईल। कि गंगा मैया उठना आई सबके दुखवा नाही मिटाई। कि गंगा मैया उठ के ना आई सबके दुखवा नहीं मिटाई। कि कर गईले राहे सब उनके दर्शनवा परनवा प्रयागराज में गईल। कि कर गईले राहे सब उनके दर्शनवा परनवा प्रयागराज में गईल। कि कर गए कुंभ मेला स्नानवा परनवा प्रयागराज में गईल।